ये नानचन गेड़ी इसे घुमा नती आगू ढंग के। हाँ, उसने ये मन दिखना चाहिए। ओ दे रोनू करे, ओ दे कैसे रोवत हे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करता हूँ कि आप मन सब बने बने हो और हम मन जो है सब बढ़िया हन, कुशल मंगल हन। तो संगवारी हो, सबसे पहली आप मन ला, आप जम्मो झन ला, मोर यूट्यूब फैमिली ला छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली और गेड़ी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामना। और मस्त हरेली मतलब हरियाली, हरियाली रथे सब तरफ, तेकर सेती हरेली तिहार है ना। तो कैसे मनाए हो आप मन बताहू कमेंट में मोला। हमन तो अलवा जुलवा मनाहन, बस पूजा कर देन, हो गए। जो भी सामान रहिस ओकर पूजा कर देन एकदम। अब हमन खेती वेती तो, खेती नहीं करन, त खेती वाला सामान नहीं है हमारा। फिर भी से जो भी रहिस हे, जो भी सामान रहिस हे, वो उतने में ही पूजा करे हन। चलो आओ, ब्लॉग के जो है शुरुआत करथन। का का हे तेला देखो आप मन आगे वीडियो में, ब्लॉग में बने रहो। आज के मोर वीडियो एला जो है पूरा देखो, तब ये जो है मजा आही आप मन ला भी, और मोला भी अच्छा लगी कि अपन वीडियो ला जो है पूरा देखथव ऐसे कहिके। त संगवारी हो, अगर चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दीहू, बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। तो आवो चलो ब्लॉग के शुरुआत करथन। देखा, सुबह सुबह हमर बना रहे मैं करेला के साग, करेला के भरता और दाल। त हो गए टिफिन पैक, फिर रखना। चलो, टिफिन भी पैक। करेला के घोल तैयार है। अब एती चीला ला जो है मैं लहुटा डरे हूँ। हाँ, लहुटत हे, मैं ऊंचा डर्रात रहे हूँ कि लहुटी कि नहीं लहुटी कहिके। त ये देखा संगवारी हो, बन गे पूजा बर चीला। अउ एती चढ़ा हे बांगा में पानी, गरम पानी, गुल गुल भजिया बनाए बर। ये देखा गुल गुल भजिया बर गेहूं आटा, अउ ये सौंफ, सौंफ हरे दिखत हे। एला गरम पानी, मतलब गरम गुड़ पानी में जो है सानही। अब ये डालत हे मैं सोडा थोड़ा से। ये डालिस हे मैं गुड़ पानी घोरे बर। चना गड़ियो अभी पूरा घोल ह तैयार हो जही ना, अउ तले बर डालही ततने बर देखाबो। ये डालिस गुल गुल भजिया, गोल गोल। ये देखा, गुल गुल भजिया कई दिखत हे ना, एकदम रसगुल्ला असन, देसी रसगुल्ला है, कहे जा सकथे एला इसने। त संगवारी हो, एकर सब औजार ला धोत रहे, अउ संगवारी हो, नीचे हमन कपड़ा रखे हन, इहाँ मुरुम नइ मिलत रहिसे, तेकर सेती कपड़ा के ऊपर रखे हवन। त एदे पापा ह पूजा करत हे। चलो। हमला हरियर साड़ी पहिनतेस। पहिनतेस नहीं त। पापा ह पूजा करिस हे, अउ माँ ह एदे हाथा देवत हे चाउर पिसान वाला, अउ पापा ह ओमे टीका लगात जाथे गुलाल के, सबो औजार मन में इसने लगाही। त संगवारी हो, अपन ह जे हे लो पूजा के वीडियो ला मजा लेवव। जो पूजा हे, जो थोड़ा स्पीड में कर दे हंव मैं ओला, जल्दी जल्दी होही, त आप मन वीडियो के मजा लेवव। हाथा दे रिहिस, अब हाथा दे के बाद ए दे पापा ह चीला रोटी अउ गुलगुल भजिया ला चढ़ावत हे सबो हे मन में प्रसाद के रूप में। आज गेड़ी पूजा उजा कर दे ना। त कई। कई गेड़ी। ऐसे? गेड़ी पूजा करवा ले थे। हो गई? हो गए। त ए करे दीदी ह पूजा करे थे, भैया नइ रिहिसे, भैया काम में चल दे रिहिसे, वहू काम में चल दे रिहिसे। एकर बाद जो है महू पूजा करहूँ। त हमन जतके झन रहेन घर में, ओतके झन जो है पूजा करे हन। उतना बड़ भी नहीं। हाँ, 10 किलो। भात खाओ बेटा। उतना बड़ हवे? तबे। एला वाला ला। राम। अरे प्रसाद ला खावा दे। खड़ा हो बेटा, प्रसाद। ये हरे हो गए पूजा पाठ, अब गेड़ी में अब चढ़ही हे लइका ह। कैसे कहा देते हैं? हैं? नहीं मारे बाबू, नहीं मारे। जय कर दे, जय, जय कर दो। सीधा उड़ गया। दिखा देती, दिखा। अरे दिखा। ले रे, एक घाव गेड़ी चला ना। ए नानचन गेड़ी इसे घुमा नती आगू ढंग के। हाँ, उसने एमन दिखना चाहिए। ओ दे रोनू करे, ओ दे कैसे रोवत हे गंदू लड़का। वो पूछिए। वाह, का करे बाबू? दसवीं बार रोवत हे। हाँ। ओकरे बाद तो बला। आँखी पिरा जैसे कहा। आँखी, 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 पैर। अच्छा, हाँ, अतका लंबा गेड़ी। कुछ कहना चाहत हस? बोल ले ना बेटा, बोल ले ना। मैं हर साल गेड़ी चढ़थंव त अच्छा लागथे कि बोल ना। हर साल बनाथे वो, हाँ, हाँ। मैं सबसे पहली गेड़ी चलाथंव। एक वो हमन ह सेवई त डालबो घी। घी डाल ले हंव। काजू बादाम ला घी में एक कन फ्राई कर लेबो। अब बन गे हमर सेवई, यम्मी यम्मी। ये देखा, ये मैं पापा बर निकाल रहे हंव, चलो मैं ओला दिखात हंव। अभी खाबो गुपचुप, मंगा रेन। चलो शुरुआत। दूसरा। जीरा पानी बस हरे, मीठा से तब बने लागथे, मतलब खट्टा मीठा से ना तो ज्यादा अच्छा लगथे मोला। जीरा पानी बस हरे। जानते रहो। बर खाए बर दाबेली, यम्मी यम्मी। दाबेली खाहूँ अभी मैं, हाँ, गुपचुप खा रहे हूँ, ओकर बाद अब एला खाहूँ। और बहुत सारा खा रहे हूँ आज मैं, फिर भी से खंगेरिस मोर त अउ खात हूँ। अच्छा लगथे है दाबेली, मस्त। बिना चटनी भी खा ले। ऐसे भी चटनी में मिर्चा चटनी रहिथे, मिर्चा जो कि मोला पसंद नहीं है। सुसुआए बर कोन खाए, स्वाद बिगाड़े बर मुँह के, तेकर ले इसने खाए। त संगवारी हो, आज के मोर ये वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। अच्छा लगिस हो त लाइक कर दू, कमेंट कर दू और शेयर कर दू। बहुत खा पी रहे मैं हा। अउ हमन तो सुबह का बनाए रहे तेला दिखाए हूँ आप मन ला बस। अउ हमन हा का बनाए रहे तेला दिखा रहे हूँ। दो चीज़ बनाए रहे और बाकी दो चीज़ बाहर से। आप मन यहाँ का का बनाए रहे हो, का का खाए पिए के बने रहिसे तेला बताहू कमेंट में। अउ पेट फुल हो गया, पेट फुल हो गया मोर। खाना बनाबो, खाना बनाबो अब। अब कुछ काम बुता नहीं अब हो गए। त व्लॉग ला मैं इकर खत्म करत हूँ। और लाइक, कमेंट, शेयर कर दू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू। त संगवारी, अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ आगे, अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ। तब तक के लिए मया दुलार जो है बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।